अरे रब खब वही जे देखावल जाला जहाँ पहचान के भी नाम होके। अरे बबुओ रब खब वही लग देखावल जाला जहाँ पहचान के भी नाम होके। आ तू को कुत्ता पाल लेला से केहू शेर न होला। शेर के शिकार सिर्फ चौहान करेला। निकाले नीचे चलेला रंगदारी चौहान के, नीचे चलेला रंग कि बेटा तोके ज्यादा घमंड बा कितने चौहान हुए, कि बेटा तोके ज्यादा घमंड बा कितने चौहान हुए। जाके अपने बाप से पूछिए निषाद जी के ठोकलते पहचान हो डार में कट्टा मुंह में पान माथे पे गमछिया ये हमनी के पहचान है। अरे कि डार में कट्टा मुंह में पान माथे पे गमछिया ये हमनी के पहचान है। अरे बबनी अपना मजनुआ से बता दिए हमार लवर खाटी चौहान है। शेर के इलाका में कौ कुत्ता ना भोकेला, कि शेर के इलाका में कौ कुत्ता ना भोकेला। आ जलो बनाव करेला ना तो पहले निषाद गोली ठोकेला। हम निषाद टांगले हबराई फल को समझले रूप के रानी बनता रे तोरा सूरत पर घमंड बा त सुन हई एकलौता चौहान 75 गो के पसंद बा। कर जदिए बरंड नंबर 1 बा, शादियों करे से करे के मन बा। हमरा चौहान जी के लइका पसंद बा, शादियों करे से करे के मन बा। हमरा चौहान जी के लइका पसंद बा। क्षण भर में बना के तू चल गेलू अपन दीवाना, कि क्षण भर में बना के अपन तू चल गेलू दीवाना। है निषाद जी के छोड़ के मर के जा अब रोबू रोजी ना। हम निषाद टांगले हबराई फल को